बाणोत भुक्या पेळ्ळि संबंधालु करलच। म केलाचो बाणोतन भुक्या। कसन कतो, रास वरकू कन्फ्यूज जरेचा आपण। रास वरकू असल ई बाणोत जात, बाणोत जात, सॉरी, खम्मम, आदिलाबाद, खम्मम अन वरंगलेमा रास जादा छ। एक 70% बाणोत छ होत। वो दोई जिल्लालेमा, उम्मडी जिल्लालेमा। बट वो वेताणी भुक्यान वाया करेनी। रातोड, रमावते, रातोड अन भुक्या तो एक, उंदेन वाया करेनी वो। वो कसन करेनी? कोन्नी दूसर एरियामा, आदिलाबाद, एवढी महबूबनगर, एवढी नल्लगोंडा, फेर एवढी करल वाया। पछे एर गुरिंची मालम करेवाळ कुणु? एर गुरिंची हिस्ट्री भी एमा भी रत्तो तमेन म केन समळांचु भिया। कसन कतो रास वरकू कन्फ्यूज अत्तद वेरे। बाणोतन भुक्या करलेनी। जो वत्त वो भाईपणानै वो वत्त देखच। वरंगल अन खम्ममा बाणोत भुक्या भाईपणा कन वो केलच। दूसर एरियामा हनु केनी, वो दूसर एरियामा वाया करल। वो एरियामा मात्रम बाणोतन भुक्या भाईपणा हम करानी कन भी वो क्लियर गा कचो।